Audio Jungle. Audio Jungle. हा, हे, बेईमान वेगो करतानी हमारो वशिया भ्या 21 रुपया दिनो छ। ई मनक्या बेईमान छ, भगवानेर नाम लेवनी। सुपर असो स्ट्रॉंग झिलकरी छ हमारो। सुपर असो स्ट्रॉंग झिलकरी छ। ओर सामुती हमार भजनी मंडळीन 21 रुपया देना छ। धन्यवाद। धन्यवाद करतानी कछ। का भूल गो माया मोती कावे। का भूल गो माया मोती बालीबाई बोरगाव। हा, बालीबाई प्रकाश। हा, बालीबाई सामुती बोरगाम। ए सामुती 50 रुपया। शकुबाई चव्हाण। ए सामुती 21 रुपया। असे हमार भजनी मंडळीन देवा। धन्यवाद, धन्यवाद। हात दिनो। हात दिनो, नाक दिनो, दिनो ओजी डोळा। पंचमहाभूतेरो ई शरीर बळे वाळो छ। आत्मा जाय वाळो छ। आत्मा ही अंबर छ। कोनी? आत्मा अंबर छ भिया। करतानी के? दिनो नाक दिनो, दिनो ओजी डोळा। पंचमहाभूतेरो किदो से मेळा। कोनी फिटो मारो सन्मान मोती। का वेगो बेईमान, का वेगो? मा बाप नातावजी, नातावजी ही नाराज। गुंगतानी, देखतानी गुंग वेगो छूटो पसार। 84 री माळ धरना मोदी गावे। का भूल गो माया मा मोती गावे। धन्यवाद। लखन दो लखन। करतानी ते भुला जावच। का भूल गो माया मा मोती। का भूल गो माया मा मोती। मा बाप भेन वजी नाता वजी ही नारा। देखतानी गुंग वेगो छूटो पसार। 84 री माळ धरना मोती। का भूल गो माया मा मोती। हो, ई मनक्या बेईमान छ। भुलगो रे, भुलगो, भगवानेर नाम कोनी लिदो। भजन हरदास हमार रामेश्वर भिया ना, एक एक भजन काढन दच जना मन बोलू वाटच। मी माझ्या बळे नाही बोलत, वाचा तया भगवंताची, बोलाय वाळो, बोले वाळो ऊ छ। करतानी के, ई मनक्या आता आमनी तांडे माय छ। आज देखरे छा हम। 100 महाराजेर का लागो। सीरियल नंबरेती महाराज चालू छ। घर छोडतानी आता आमनी मा आवगे। पण असो वाघरी महाराज कोनी मळो। पण असो महाराज कोनी मळो, भगवानेर वरदान छ रे। बोलतू बोलतू जर मरगो असो वाटत मर जाऊ। भगवानेर नामे तलीन वे जाऊ। कारण कच भगवान सोई पाटीडा का छेनी। हमारो धनु मामा चलो गो। अतिशय दुःख छ रे। पण वो दुःखेन पुटेलार फेके सारू रात्र भरेती नामेरो दान। कोनी ओमकार भिया, संजू भिया, नामेरो दान कचिये ना करतानी पाप पुण्य जेर जेर हिसेम छ। मोतेर लायसन खिसेम छ, आपण मोतेर लायसन आपण खिसेम लेन डगरे हिंडा छा, कना मांगली ह। जना आपले देवनागत करतानी भजन कच। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। आहो, पाप पुण्य जेर जेर हिसेम छ। खिसेम छ, खिसिया। अन जेर मोतेर लायसन वश्या भिया। खिसेम छ। जेर जेर खिसेम लेन डगरे हिंडा छा, मांगवत देवनागत कोनी केतु आईनी। आजेर धर्म भा रामेश्वर भ्या घर पाचूर कार्यक्रम बायचू सवार दे देऊ के तो जमेनी। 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 मांगवत देवनागत करतानी के। पाप पुण्य जेर जेर हिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। पाप पुण्य जेर जेर हिसेम हा, हा। खावो पिवो जगे माई जोशेम छ, आज्ञा निरगाडी रिसेम छ। हा, हा, हा। आज्ञा निरगाडी रिसेम छ। हा। आज्ञानी रीस भारी आव। हा। रामेश्वर भियान मालम छ? हा। आज्ञानी रीस आव छ। आव छ। कळेनी काई? हा। पण वो रीस आव छ। हा। आज्ञा निरगाडी रिसेम छ। हा। शेवटेर गाडी निरासेम छ। रिसेम छ। शेन तारीख किसी एक रिसेम छ। हा। आज्ञा निरगाडी जोशेम छ। वा, वा, वा। शेवटेर घडी निरासेम छ। बापून रिसेम छ। हा, हो, आपण मोतेर लायसन आपण खिशेम लेन डगर हिंडाचा। हवा। आमनीम जर मांगेन आयो। हो, देवण अब दियेर नंतर तो देवण लागच, कोनी केतु आहे नी। कोनी केतु आहे। कोनी? हवा। शारी वाळेर जमाई। हा। हमार शारी वाळेर जमाई छी। हवा। पालत्या परिवारेरो। हवा। कोनी? करतानी के, बापून याची अर्जे। खावो पिवो जगे माई जोशेम छ। शेन तारीख एक रिसेम छ। बापून याची अर्जे। हा, हो, मोतेर लायसन खिसेम छ करतानी। हा। हमारो बापू। हा। कार्य उरान चलोगो। हा। मूर्ती चली गी। मूर्ती चली गी। पण कीर्ती वडरीच रे आर्णी तालुका माई। हवा। कीर्ती वडरीच हमारी एवढी मराठवाडा माई। हवा। ओमकार भैया, कतेती आगो कतरा दूरती, प्रेमेर खातीर बनायो। हवा। कची रस्ताती आये धाटे। आवण लागच, करतानी मनक्यार देव बणाच, तुकडोदास महाराज को। माणूस द्या। गुरु भैया, माणूस द्या, मत माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला। हवा। बरी? हा। मनक्या मांगो। आमनी तांडे भक्कम मनक्यार। हा। महाराज लोक भक्कम छ। हवा। पण हू मनक्या मांगो, वळखो मनक्यार वळख किदो। असो भूते सरीको कोनी मांगो। राखोड्या मांगो काई? हा, टेजेर आंगे जाताना नाचे वाळो। वसराम भिया सरीको? हा, वसो तरी मांगी चाहता सरीको ना मांगो। कोनी मांगो, वन चालतो येनी सुदो। हवा। कारण के? हा। मनक्यारो देव बण जाता रे बा, रे हो दादा। धाटो आवत धाटो। हा, हो, मनक्यार देव बण जावच रे। बणे वाळो चावच। हा। कठोर चावच जेता भया सरीको। असो वस्या भया सरीको। वस्या भया सरीको। खेडा खेडाती भजन बोले वाळो। शारी। हो। आका महाराष्ट्रेम वळखच वसरामेन। हवा। झिलकरी। झिलकरी। काही दन फुगावेचो। हवा। हा, बुड्डी के बाल। हा। करतानी के मनक्यारो देव बण जाता रे बा, रे हो दादा। हा, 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 हा। अरे झिलकरी। देव बहदाव जरी रे। अरे, अरे, अरे। धाटो, आवतो धाटो। हो, हो, भिलोन सबरी भावेती बलाई। हा। राम प्रभु धाटो आयो। हा, हा। ए महाराज। हा। मीठे बोर खादो रे। हो। आपण खावच का? आपण तो थाळी, वीट थाळीम लोक बाटी खायनी कैलास भ्या। खावच काई? हा। खायनी। हा। कारण के हमार आंबू भ्यान मालम छ। मालम छ। मनक्यारो देव बण जाता रे बा, रे हो दादा। धाटो आवतो, धाटो आवतो। हा, हा, हम हुबेरी। रिदा देवेन बलाय सारू। हा। हम हुबे रिदे। हाव। देवेन बलाय सारू, अब दियेर नंतर देव आव धाटो, देखो। हाव, आगो रोडे प आवगो। आवच। हाव। करतानी के, हा। खरे शब्देर बोलो चावच रे, तुकाराम पाव जावच। हा। उ सेन आवड जावच रे, वोर आठवण आवच। हा। विश्वासेती देव पाव जाव, देव। पाव जाव। अजू काई कच, मन निर्मळ वाचा चावच रे, वजी निलता चावच। चावच रे, वत वस्ती वे जावच। वा, वा, वा। पच तारो देव तोन पाव जावच नी रे। जावच पण जावच। धाटो आवच धाटो। हो, खरे शब्देरो बोलणो चावच। तुकाराम पा जावच। हा। वाचेचा रसाळ। हा। मनाचा निर्मळ। हो। त्याच्या गळा माळ असो किंवा नसो। हा। माळकरी केरे बी। हा। महाराज हानू का केरो भा? का केरो तरी? गळात माळ असो किंवा नसो। हा। माळ घालतानी जर आपण काळ कमाते विया बापू। ओ महाराज, काई कामेर छेनी रे। ओ माळ कामेर छेनी। छेनी रे। करतानी। हा। भले भाई भले। हो। राम नाम गाले। हो। आवगो बलालो से छोड चाले, जगेन दस दशा खुले। हा। कोनी? हा। भले भाई भले। हा। राम नाम गाले। हा। भगवानेर नामेम गुण वे, तलीन वेगे। हा। करतानी कच। खरे मन सरे शब्द रे बोलो चावच। हा। मन क्या रे हो देव बाळ, जाव रे बाळ। अरे रे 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 रे। वा रे जीवकरी। भाव छ वोदा देव धाडो आवता रे पाणी भरलावता। ओ सेन आवड जावता रे वोरी आठवण आवता। विश्वासेती देव पाव जावता नी रे। धाटो, धाटो। हो, भाव तेथे देव ही संताची वाणी। हा। आचरणा वाचूनी पाहिला का कोणी? हा। आचरण ताबेम जेर विया। ऊ मनक्या बणगो, मनक्या। वाचेचा रसाळ, मनाचा निर्मळ, त्याच्या गळा माळ असो किंवा नसो। हा, वा। कोनी? हा। हमार शिक्षकेन मालम छ। मालम छ। माळ घाले गळचे विद्यार्थी। हा। पेलो गुरु, गुरु हमारो हो। हो। शिक्षण शिकायो हो। हा। विनोद भाऊ, सारी आर्नीर खंबा चढगो रे। हा। बळी बळे डिपे। हा। काढन फेक दिनो, आची बसार नाको, आची काढन बळी बळाई बसार नाको। अन चालूच कार्य, आचे कार्यच करतानी। हा। कोण तो सामुती हमार भजनी मंडळ ना? हा, हा, ये दोई सामुती। मास्तर। हा, ये डायरेक्टर छ। डायरेक्टर। हा, एक मास्तर। हा। आणि एक इंजिनियर डॉक्टर। हा। इंदूर सामुती हमार भजनी मंडळ ना। 101 रुपया दे मॅच और सातो सात आजू कोणतरी 51 रुपया वाळो। हा, स्वर्गीय ज्ञानेश्वर आडे। हा। कोनी? और सामुती 51 रुपया दे मॅच, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी कच। भाव छ वोत देव आवच। हा। देव भावेचा भुकेला। हा। भाव बडा की देव बडा? भाव बडा। हा, भाव के आगे देव खडा। हाओ, देव हुबरोणू लागत भाव। देव खाय नी। हा। देव? देव काई खाय नी। पिये नी। पिये नी। देव हागे नी। हागे नी, मुतळी। देव चाले नी। चाले नी। देव कत छ? हो। तुझा देव तुजपाशी। हो, परी तू जागा। परी तू जागा चुकलासी। हवा। देव केन कळो? देव केन। सेवा भायान कळो। हो। देव केन कळो? तुकाराम महाराजेन कळो। तुकाराम तुकडोदासेन कळो। हा। सेवा भायान कळो। ते महाराजेन कळो। आपण बी भोग लगाराचा रे। हवा, तू गलू कराचा रे। पाच पाच बोकड्यार दामळ काटाचा। हो। बलिदान दाचा याडी मन पायस। हवा। आदरी काही पायन नकामी छ। छे भगवान। कारण कच? देव काही खाय नी, केली बी खाय नी, पाय बी घर खाय नी। देव काही खाय नी, केली बी खाय नी, पाय बी घर खाय नी। हो, देव काही खाय नी, केनी बी खाय नी। पाय बी घर। हा, हे शारीर जमाई। हा। दिखाय देव तो ना। देव देखोची काही? हो, वरसाळ करणारे अखंड देव। हा, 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 बगर वासेर उत्पत्ती। हो। दी चार बाण लागते, ए भगवान। हा। भगवान। हो, जल्दी आ रे। अब काय साले 50 क्विंटल दरे। दरे बापू। परगाळ 45 दिनो तो आपण 50-52 तरी द। हा। दे दी। 50 क्विंटल। बगर वासेर उदबत्ती दिये काई? दे। देवाळो छे, देवेन हृदय बसार। हा। हृदय बसार, हृदय माई। बेसार हे। हृदय बसार, हृदय माई। बेसार हे। काय देव काई कायनी केली कायनी। देव काई कायनी केली कायनी। हो, केनी ती कायनी। दिसायनी। देव भावेरो भुको छ, आपण केरे छा। हा। करताई चालू विषय पर। हा। हा, गणपत बापू आडे। हा। ए सामोती हमार भजनी मंडळेन। हा। 51 रुपया दे मॅच। वा रे वा। 1 रुपया? हा, तम भरो। पिसा छे। 1 रुपया तम भरो मंडळे वा। हा, हा, 51 रुपया दे मॅच। धन्यवाद। देव खाईनी। हवा। पण देव काई करत देखो। हा। देवेन बाटी कुण खरायो? नामदेव खरायो। हा, भावेती खरायो। देखो आंगेर कडवाम काई कछ। हा। अरे खायेनी करतानी कोई खरायनी। हा। हा। पण नामदेव बालक ओन बलावनी। हा, हा, हा। ओरो भाव पको चावनी, केली नी रायनी, देव काई कायनी, केली नी रायनी। हा, हो, खायेनी करतानी कोई खरायनी। कोई खरायनी। पण भाव वशा भिया। हा। नामदेव बालक दामू शेटीरो। हा। भावेती। भावे। निवद लायो। हो। अन जत्ताळो निवद देव खायनी। हो, ओतला कस काय? ओत्ताळो घर काई जायनी। घर काई जायवाळो छ। ए भगवान। हवा। ए पांडुरंगा। पांडुरंगा। तू जत्ताळो निवद खायस नी? हो। ओत्ताळो म जायवाळो छे, जायवाळो। छे। चालू विषय पर हमारी याडी उर्मिलाबाई प्रकाश चव्हाण। हा। मोठ बेटी, मोठ बेटी जमाई। हा, वधून घर दादेन रे। ओर सामुती 51 रुपया दे मायस रेवाळा अमनी। हवा। कोनी? हमार सुनील भियान मालम छ, हमार गामे मानच लोगो हो। हा, हा, भजन बोलत रे, वन कळच। आध्यात्मिक काई छ, हवा। जगरूढी काई छ। हवा। आणि समाज प्रबोधन जेन के, हा। उ जेन कळगो। कळगो। उ भक्तीम लागगो। लागगो। कोनी? हवा। आणि जेन कळो कोनी। हवा। उ हानोज कसो आपण कथा वंडी उरुम ना। सगुणेर माई लपटवूच करत। हा। गारा खुंद। सगुणाच्या आयला तिरी। निर्गुणाच्या पहिला तिरी। हो, निर्गुणेम जान देखो रे बापू। तेथे आहे माझी गुरुमाऊली। हवा। ओ गुरुमाऊली ओळख करा। हवा। करताय कथा देव काई कायनी केली गाणी बाय बिगर गाय। देव काई कायनी केली गाणी बाय बिगर गाय। अरे नामा देवेर भाव देखो खरोखर नी। हा, हा। सबरी मातार भाव देखो खरोखर नी। हा, हा, हा। मिटे लागा बोर वोन खोळे माई कोकणी। वा, वा, वा। जना राम होत आवनी गेली निघाली, बाय निघाली। देव काई कायनी गेली निघाली, बाय निघाली। हा, हो, सबरी मातारो भाव देखो खरोखर नी। हा। ए महाराज, मर जाईस रे। हा। जोकेती बोल। जोकेती। जोकेती बोल, मर जाई। हा। बेसीची। या, रामेश्वर बाबा, इंदुरे बाबा रे, पाचवी गो बापू होतच रे गो। हवे। ए ओमकार भ्या, हा। बेजो, ज्याने साजुल्या दोन्ही। हवे। त्याच्या एवढा योगी नाही कोणी, सेन साजनी रे, लटा चले गे मातेर रे। होंडा भांडाची जोडी अशी बसली ती पण माऊली। कारण के देव काई कायनी। देव काई कायनी, केली ती कायनी। अरे दामू शेटी भाव देखो खरोखर नी। देवळेम जातानी निवद खरावनी। वा, वा। देवत आवनी केली जायनी। ओ वा, बहुत बढ़िया। मन तो वाटत रे, आमनी तांडेम देव आवगो। देव वास कररोच। गामे गामे मा, टांडे टांडे मा, घरे घरे मा, गलो गली मा देव आवच। पण बलाय वाळोच आवच, बलाय वाळो। सेवा भाया सरीको, हमार रामेश्वर भैया सरीको, हम शारी तांडेम कार्यक्रम लिदे रे, एक लोक उठन जायन तयार छे। ओन के मनक्या जिवाळो। कधी? ओन के जिवाळो। जिवाळेती लोक सांभळच, प्रेमेती सांभळच, आनंदेती सांभळच। ये घरे माई कैक लोक चलगे। हमारो धनसु मामा चलो गो, याडी बी जायवाळ छ, आपण बी जायवाळ छा, पण घर जागे छ, मनक्या चले गे। मनक्या? चले गे। घर जागे पच छ। करतानी आचे आचे चले गे। आपण काई छ? आपण किस गली में खसखस जा रे? करतानी भजन कच। लागो लोक डूबन मार, गेज विचार करो सतधर्मी तरा। लागो लोक डूबन मार। हो, लागो लोक डूबन मर गे। हमारे धनु बापू सरीको फळ उतरन आवछ रे। लाखो लोक डूबन मर गे। विचार करो सतधर्मी। यानी के सतधर्मी। ई सतधर्मी तरच। कारण के लाखो लोक डूबन मर गे। विचार करो सतधर्मी तर गे। लाखो लोक डूबन मर गे। विचार करो सतधर्मी तर गे। हा, हो, सतधर्म। जे सतधर्म करेवाळो मनक्या छ, ओर पावती छ पावती। पावती। आज आतरा लोक आता आये रे। हा। जागेप नावळ रे कोनी? नावळ रे। एवढी एवढी गली माई सारी मोटरसायकल, मोटरसायकल, हम तो हैरान वेगे भा। हा। बाप रे, मको आमनी लोक। हा। आणि ये आमनी माई हमारो पहिलो टाइम छ। हा। हम आज तक आये कोनी या। हा, हमारे ये आता आये रे। हमार रामेश्वर भाऊर पुण्य भाग्यती, आणि भाग्य लागो हमार बापूरो करतानी हम आमनी तांडेम आवगे आणि तमार सेवा माई हुब रेगे, हुब रेगे। करतानी भजन काई छ? ए मनक्या भूल जायची का? हा, कोनी। काई छ भजन? लाखो लोक हा, लाखो लोक डूबन मार गे। विचार करो सतधर्मी तर गे। लाखो लोक डूबन मार गे। विचार करो सतधर्मी तर गे। हा, लाखो लोक डूबन मर गे आणि सतधर्मी तरगे करतानी सो पिंटू स्वप्नील राठोड, रेवाळो आरंभी। ए सामुती हमार भजन मंडळीन 51 रुपया देम आये छ, पोती व जमाई। कोनी? बरोबर छ काई? हा? हा, पिटू। हनु रे नी। बरोबर लखेरो। हा, हा, येर के लिखाण। याडी ये, याडी ये। सेवा कीदी भारी। नानक्याती मोटो कीदी दन बीते सारी। कुकरन फेड उपकारे या। ए सावित्री याडी। नानक्याती मोटो कीदी, भजन बोले लगाई। गामो गाम हिंडाडी तमारी याडी, तमनेन उपकार। बापू बोल। हा, बापू बोला। करतानी के? ए बापू, तारे नामेरो मेळो छ। करतानी हा माता जागरण सारू आये छा करतानी धन्यवाद। ए 50 रुपया देम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुरुवात। घरे माईर लोक मरगे वोन भूल गे छा। घरे माईर लोक मरगे वोन भूल गे छा। आपण बी उजगती ध्यान कर सोचा। जेरो कर्म जेरे लाभ पाप पुण्य वचा। मरगे जको कोकत गे, कोकत गे, कोकत को रचा। कोनूर कीर्तीन आदे गे विचार करो। बोलो डूबन मरगे विचार करो। घरे माईर लोक मरगे वोन भूलगे, भुला गे। भुला जाव छ। तेरवी वेगी। हा, चरखो खाल्ले म्हणजे भूलगे। पण याडी ना? हा, भुलाईनी। ओरला सात फेरा फरतानी आई छ। ओ याडीन भुलाईनी, से भूल जाय रे। बेटा थोडसे हरदाव छ। बेटा ना थोडसे हरदाव छ, पण बोडी ना। हा, बोडी केरी वे या, हम आपण महाराज बोल रो छे। कोनी या तमार कोनी शे गामे रीत उच्च। कोनी? लागो लोक डूबन मार गे विचार करो। लागो लोक डूबन मार गे विचार करो। घरे माईर लोक मरगे वोन भूल गे छा। घरे माईर लोक मरगे वोन भूल गे छा। आपण बी उजगती ध्यान कर सोचा। जेरो कर्म जेरे लाभ पाप पुण्य वचा। मरगे जको कोकत गे, कोकत गे, कोकत को रचा। ओनूर कीर्तीन आदे गे विचार करो। लागो लोक डूबन मार विचार करो। हा, कीर्ती हमार याडी करगी। हा। ए या, तम की सामकी याडी छो। सामकी याडी छो। ये बी सामकी याडी छ। हा। सवा माप गहू माई सारी वराड खरायवाळी। ये सामकी याडी छ रे। ओंदुर नाम छ। हा। पण हम कधी कधी सामकी याडी देखाचा। हा, झगडो लगावणी। अरे बाप रे, खूपच सामकी याडी तम छे या, तम आची छो। हा। तमने कोनी के रे। हा। पण कधी कधी सामकी याडी, अरे से घर फोडा नाकी रे। हा, तीन चार घर। हा, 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 हा। कोनी? हा। करतानी कचा? साधू माई साधू। हा। आणि संत भक्तळे भक्ता। हा। सामकी याडी। साधुम साधू, हो, सेवा भाया। हा। जेता भाया। जेता भाया। लागो लोक डुबन मार, ये जरा विचार करो। सदा जरा मी